चित्रगुप्त, ए बेटा चित्रगुप्त, अरे कहाँ हस रे, चिटपुट नइ करत हस? काय होगे गा, रात दिन खाली तोर बलाई, एक कन चैन से तको नइ रहेल देवत, छुट्टी उट्टी के दिन तको। अरे बेटा, गुस्सा सेहत के लिए हानिकारक होथे रे, गुस्सा ल थूक दे रे। मोर निपोर नइ थूकंव मैं हा, अभीच्चे मुंह म इलायची दबाए हंव ते हा। तोला मोर से का काम हे तेन ला बता। अरे बेटा, मैं हा कहत रहेंव, अभी पितर पाख के छुट्टी चलत हवय, त मोर भैंसा ला ना धो मांज देते कहत रहेंव गा। मोर निपोर नइ धोंव मैं तोर भैंसा ला। जना मना मैं तोर बंधुआ मजदूर हंव, तइसे रात दिन भैंसा धोवात रहिथस। अरे यार, आज बस धो दे, कल ले व्यवस्था करबो रे भाई, भैंसा धोए बर कइसे करबो? नहीं, नहीं, मैं तोर भैंसा ल धोबे नइ करंव, अइसने कहि कहि के ना, तैं कई साल होगे मोला भुलवारत हस, अउ एको झी भैंसा वैसा धोवइया राहते नइ हस। ए दार लगाहूं रे बेटा, एको झन ला भैंसा धोवइया लगाहूं, चिंता झिन कर तैं हा। ए पितर पाख ला नाहके दे, तहां कोनो धरती लोक ले पापी आही ना, तेन ला सजा म मोर भैंसा धोए बर लगाहूं। भई गे वा प्रभु, तुमन अइसनहेच बस कहिथा, अउ आज तक नइ लगाए एको झा। पाँय लागी प्रभु। खुश रहा, आनंद रहा। ये बाबा, तैं पितर मनाए नइ गए हस का गा? का करंव बेटा, ए साल नइ गए सकेंव रे। कइसे बाबा, काबर नइ गए गा? पितर के 15 दिन के छुट्टी हे, त बढ़िया अपन घर जाके लोग लइका ला देख के आते रे भाई, अउ मस्त बरा भात खा के। का दुख ला बतांव तोला बेटा, जाए बर तो मोरो मन ह लगे हे रे, लेकिन ओतेक दुरिहा रेंगत जाए नइ सकंव ना, माड़ी माड़ी ह अब्बड़ पिराथे, तेही पाय के नइ गएंव बेटा ए दार। बाबा, तैं अपन घर जाना चाहत हस धन नहीं गा पितर मनाए? जाना तो चाहत हंव बेटा। हाँ त बाबा, मैं तोर बर ना कुछ जुगाड़ जमात हंव। प्रभु, तोर भैंसा के ना मंजइया धोइया मिल गे। मैं समझेंव नहीं रे बेटा, मैं कथंव प्रभु, ए बाबा ला ना तोर भैंसा मन धरती लोक भेज देथन पितर मनाए बर। अउ ए बाबा ह 15 दिन ले छुट्टी के रहत ले मस्त चराही, धोवाही, मंजाही, सब करही तोर भैंसा ला। ये तो बढ़िया बात हे रे बेटा। अगर ए बाबा मोर भैंसा लेके मांजही, धोही, चराही, देखभाल करही 15 दिन ले, त बढ़िया हे, भेज देथन उही म। जाही त पूछ के देख ओला, अउ भेज दे रे भाई। कइसे बाबा? काय बेटा, बता ना गा। मैं कहत हंव बाबा, तैं रेंगे नइ सकस ना, त हमर भैंसा ला लेग जा, अउ ओही म बइठे बइठे चल देबे, अउ 15 दिन ले ओकर देखभाल करबे रे भाई, सुघर चराबे उराबे, धोबे मांजबे, अउ वापसी के बेरा ना फेर ओही म बइठ के फेर आ जाबे जी। ले ना, का होही बेटा, भैंसे म बइठ के चल दूहूं रे। हाँ ले चल त बाबा, भैंसा ला तोला चिन्हा दंव, ताकि लटारा उटारा मत मारे तोला।